अस्सलामुअलैकुम नाज़रीन, मेरा टीवी न्यूज़ में आऊं आया सायरा सुमरो आऊं आया पिरिया गुल। सबका पेरी एक नजर हेडलाइन ते। लकी मरवत में पुलिस मोबाइल भरसा धमाको, एसएचओ समेत 7 एहलकार शहीद। पुलिस तर्जमान चवण आहे त धमाकेदार मादो पुलिस मोबाइल भरसा निस्ब कयो वियो हो। शहीद थियलन में थाणे शादी खेल जो एसएचओ सदर आज़म ऐं एहलकार शामिल। वज़ीर आज़म पारां पुलिस मोबाइल भरसा दहशतगर्दनि जे हमले जी मज़म्मत। शहबाज सेठ चयो आहे त पुलिस एहलकारनि ऐं सिक्योरिटी फोर्सिस जूं कुर्बानियूं रायगा न वेंदियूं। मुल्क मां दहशतगर्दी जे मुकमल ख़ात्मे लाइ पुरज़म आहियूं। ईरान पारां अमरीका जे जंगी बेड़े अब्राहम लिंकन के नुक़सान पहुचाइण जी दावा। पासदाराने इनकलाब जो चवण आहे त एयरक्राफ्ट कैरियर यूएसएस जंगी बेड़े के मिसाइल हमलनि सां निशानो बणायो पियो। ईरान जे सेंट्रल हेडक्वार्टर दावा कई आहे त इराक जे मज़ामती फोर्स अमरीका जो जहाज़ किराए तबाह कयो आहे। अमरीका जे सेंट्रल कमांड जहाज़ किरी तबाह थियण जी तस्दीक करे छॾी। इसराइल पारां ईरान मथां वॾे पैमाने ते नवां हमला शुरू करण जी दावा। तेहरान ऐं ॿियनि शहरनि में धमाका ॿुधिया विया। इसराइली फ़ौज चवण आहे त ईरान जे इंफ्रास्ट्रक्चर खे निशानो बणायो पियो वञे। ईरान जे एटमी प्रोग्राम जे अहम हदनि खे बि निशानो बणायो पियो आहे। अमरीका दिफ़ाई सिस्टम थाड ॾखण कोरिया खां इसराइल मुंतक़िल करे छॾियो। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त ईरानी हुकूमत जे अहम शख्सियतनि खे मारण अमरीका लाइ एज़ाज़ आहे। फ़ौजी, मुआशी ऐं ॿियनि तरीक़नि सां ईरान जी दहशतगर्द हुकूमत खे तबाह कयूं पिया। पंहिंजे बयान में डोनाल्ड ट्रंप चयो आहे त 47 सालनि खां ईरानी दुनिया में बेगुनाह माण्हुनि खे मारे रहिया आहिनि ऐं हाणे अमरीका उन्हनि खे मारे रहियो आहे, जेका एज़ाज़ जी ॻाल्हि आहे। वज़ीर आज़म जी सऊदी वली अहद सां मुलाक़ात मुकमल यकजहती भरपूर हिमायत जो अज़म। शहबाज शरीफ जद्दा में वली अहद मोहम्मद बिन सलमान सां मुलाक़ात कई। नायब वज़ीर आज़म इसाक डार, फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर पिणु मौजूदु हुआ। खिते जी ताज़ी सूरतहाल ते ॻाल्हि ॿोल, खिते में अमन ऐं इस्तेहकाम लाइ गॾियल कोशिशनि ते इत्तफ़ाक़। ऑपरेशन गज़बुल हक़ तहत पाकिस्तान जा अफगानिस्तान में कामयाब फिज़ाई हमला। अफगान तालिबान रजीम ऐं फितनाए खारिज जे 4 ठिकाणनि खे निशानो बणायो वियो। सिक्योरिटी ज़रियनि जो चवण आहे त काबिल में 113 कोर जो इंफ्रास्ट्रक्चर तबाह कयो वियो आहे। कंधार ऐं पख्तिया में दहशतगर्दनि के कैंपनि एयरफील्ड जे आयल स्टोरेज साइट के निशानो बणायो वियो। सिंध जे नए गवर्नर निहाल हाशमी उहिदे जो हलफ़ खणी वरितो। सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस ज़फ़र अहमद राजपूत निहाल हाशमी खां सिंध जे 25हें गवर्नर जे उहिदे जो हलफ़ वरितो। गवर्नर सिंध जे हलफ़ बरदारी तक़रीब में वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह, काबीना मेंबरनि ऐं ॿियनि अहम शख़्सियतुनि जी बि शिरकत। पीपी शहीद भुट्टो अगमान काशिफ बागी हैदराबाद में क़तल। काशिफ बागी जो कासमाबाद वारे इलाइक़े में पूनम पेट्रोल पंप भरिसां संदसि दोस्त जे फ्लैट मां गोलियूं लॻल लाश मिलियो। पुलिस लाश अस्पताल मुंतक़िल कराइण बाद जांच शुरू करे छॾी। जूनियर ज़ुल्फ़िकार अली भुट्टो पारां पार्टी अगवा काशिफ बागी जे क़तल जी मज़म्मत। जूनियर ज़ुल्फ़िकार अली भुट्टो चयो आहे त काशिफ बागी जी मौत जी ख़बर ॿुधी तमामु घणो ॾुख पहुतो आहे। हैदराबाद में पेट्रोल जे अघ में वाध ऐं महांगाई खिलाफ़ गॾ गाॾनि ते रैली कढी अनोखो एहतजाज। कासमाबाद अवामी इत्तेहाद पारां प्ले कार्ड खणी गॾनि गाॾनि ते अलामती एहतजाज कयो वियो। अॻवाननि चयो आहे त महांगाई गरीब माण्हुनि जो जीअण जंजाल बणाए छॾियो आहे। पेट्रोल अघनि में वाध सां महांगाई जो नओं तूफ़ान ईंदो। पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में इज़ाफ़ो फौरी तौर वापसि वठी महांगाई ते ज़ाब्तो आंदो वञे। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में योम क़ुद्दूस जे हवाले सां रैलियूं ऐं एहतजाजी मुज़ाहिरा। जैकाबाद, कंबर, दादू, टंडोआदम, झोल, कुंडरी ऐं नसीराबाद में रैलियूं। सकरन, नौआबाद, नवकोट, डड़ो, नसीराबाद, गढ़ीखेरो, डिगरी, ठरी मीरवा ऐं मिप माथिलो में रैलियूं कढी मुज़ाहिरा कया विया। रैलियुनि में औरतुनि ऐं ॿारनि समेत वॾे अंग में माण्हू शरीक। ईरान मथां हमलनि जी मज़म्मत। अमरीका ऐं इसराइल ख़िलाफ़ नारेबाज़ी। नंग पाकर वेझो बदीनवासी नौजवान मुबैना तौर फाओ खाई आपघात करे छॾियो। 4 ॿारनि जे पीउ इकरामुद्दीन गुरगेज जो वण में फाओ खाधल लाश मिलियो। नौजवान नंग पाकर वेझो घर भातियुनि समेत मज़दूरी कंदो हो। वाक़े जो कारण मालूम न थियो।